जैसे पावर स्टार पवन सिंह के गाना रिलीज भइल आज सुबेरे, तैसे खेसारी लाल यादव के टीजर रिलीज हो गए। हम बता दी कि भोजपुरी इंडस्ट्री में खेसारी लाल और पावर स्टार पवन सिंह ये दोनों जना के कंट्रोवर्सी भोजपुरी इंडस्ट्री में एक तरफा बन रहेला हमेशा। अभी अभी पावर स्टार पवन सिंह के सूर्यवंशम फिल्म के गाना जौन बाकी रिलीज भइल दांते से ओढ़नी दबा के, तब तक ले आज खेसारी म्यूजिक वर्ल्ड से खेसारी लाल यादव के एगो टीजर रिलीज भइल जौना कैसेट के नाम बा तोहरे धन ह धनी। तोहरे धन ह धनी जौन गाना बा, एक गाना के एगो औरत एगो मर्द के नोक झोंक वाला गाना बा। आ इ गाना के लिरिक्स राइटर बड़न कृष्णा बेदर्दी। भोजपुरी जगत में जब भी कोनो ब्लास्ट गाना आवेला आ चाहे कोनो गाना के तोड़ मोड़ करे के रहेला तो कृष्णा बेदर्दी में माहिर बड़े भाई। उहे कृष्णा बेदर्दी जे दूसरों के गाना उठा के गवा देले। तोहरे धन ह धनी तार लोग के पता होई कि पवन सिंह के गाना आई रहा धनिया ये जान, तो उ धनिया के कैसे कृष्णा बेदर्दी छोड़ देस, तो ई छोड़े वाला नहीं खन। पवन सिंह में से इधर उधर क के एगो गाना बनौले बड़े जौना गाना के टीजर फाइनली खेसारी म्यूजिक वर्ल्ड पर आ गइल बा, लेकिन अब गाना कब आवता ई देखे के बा। बाकी हम बता दी जो गाना के लिरिक्स तक कृष्णा बेदर्दी कइले बड़े, लेकिन खेसारी लाल यादव शिल्पी राज मिल के गौले वालो आ वो गाना के म्यूजिक डायरेक्टर बड़े रोशन सिंह। और वो सबके बहुत सारा गाना में रोशन सिंह के म्यूजिक देखल हुई। अब तू लोग कहबो ई गाना बहुत पुराना शूटिंग भई रहा, ना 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 ना, गाना पुराना शूटिंग ना भई रहा। ई गाना के म्यूजिक दूसरा गाना खातिर बनल रहे, लेकिन कृष्णा बेदर्दी ए पर दूसर गाना लिखले बड़े। बाकी एक और बात बता दी कि पावर स्टार पवन सिंह के जौन दांते से ओढ़नी दबा के पावर स्टार पवन सिंह अनुपमा यादव के संगे पवन सिंह के जोड़ी सूर्यवंशम फिल्म में ले चल गई। अब लोग एल्बम के आशीर्वाद प्यार दुलार देत रहा, लेकिन अब तो फिल्म में भी जलवा जौन बाकी बिखेर रहा बाड़ी अनुपमा यादव पवन सिंह के साथ है। रोशन सिंह विश्वास के लिरिक्स बा भाई, वो सूर्यवंशम फिल्म में। अब तू लोग बताओ लो शुभम SBR के म्यूजिक बा, तो ये सब भोजपुरी इंडस्ट्री में कर सकता रहे सिर्फ पावर स्टार पवन सिंह, जो कि नया कलाकार के मौका फिल्म में भी देता रहे। अब तू हमरा के एगो बात बताओ भाई कि तारा ई पावर स्टार पवन सिंह के दांते से ओढ़नी दबा के जौन अनुपमा यादव पवन सिंह के गाना कैसन लागल? बहुत बढ़िया सॉन्ग आइल बा, एकदम दमदार सॉन्ग बा। ई पवन सिंह पावर स्टार कबो केहू भइल बा ना होई, केतनो गाना ऐसे ई भाई के जवन ई यासी फिल्म से उ गाना यासी फिल्म रथी आइल बा। उ फिल्म भी यासी फिल्म से ही आई। सूर्यवंशम फिल्म बहुत जबरदस्त मूवी बा, तो वो सब आई तो जरूर देखब, लेकिन टीजर आई रहा बहुत जबरदस्त रहा। गाना एक और रिलीज होता है, दूसरा गाना रहा। बाकी हम ये कहम जे चैनल के तनी असर हुआ सब बढ़ाई या तनी प्यार दुलारा से देखे के भाई है कि दोनों जना में केकर ज्यादा व्यूअर्स बढ़े। काहे कि सुबेरे गाना रिलीज भइल बा तो 6.5 लाख गइल बा गाना पवन सिंह के। बाकी फिल्म के गाना हो पर ज्यादा माइंड नहीं करेगा। पवन सिंह के एगो गाना आए रहे चूल्हा अलगा जरी, जौन की मीरा म्यूजिक से अभी तक ले 50 लाख प्लस चल गइल बा, यानी 5.5 मिलियन के आसपास गाना चल गइल बा। तो ये सब प्यार दुलार जनता के क्या कहब लास्ट में। बाकी चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी। नमस्कार।